मैथिली दुल्हन। इसके मनमोहक गीत जरूर सुने। यदि अच्छा लगा तो चैनल सब्सक्राइब जरूर करें। प्रेजेंटेड बाय मां सरस्वती रिकॉर्डिंग स्टूडियो, अलौली बाजार। 2020 के हाई मुबारक, हिया नया साल हो। 2020 के हाई मुबारक, हिया नया साल हो। रब से दुआ मांगब जन तू राह खुशहाल हो। 2020 के होई मुबारक, हिया नया साल हो। प्रेजेंटेड बाय मां सरस्वती रिकॉर्डिंग स्टूडियो। तोहरा ऊपर पूरा दुनिया दीवाना, जाने ला जहान हो। दिलबा के प्यास बुझाबा ए जानू, जब से भेलू जबान हो। हमरा से काला तू प्यार हो ई हम तोहर यार। 2020 के हाई मुबारक, हिया नया साल हो। 2020 के हाई मुबारक, हिया नया साल हो। अखन अपने सब सुन रहल छी अलौली बाजार खगड़िया से मां सरस्वती रिकॉर्डिंग स्टूडियो की शानदार प्रस्तुति। तुहा हमर सहारा ए रानी, जिंदगी के शुरुआत हो। तोहरा से कबहू न रूठब हमें कोई दिल के बात हो। गजबे बा तोहर समान हो, हमरा करा दान मान। 2020 के हाई मुबारक, हिया नया साल हो। 2020 के हाई मुबारक, हिया नया साल हो। प्रेजेंटेड बाय मां सरस्वती रिकॉर्डिंग स्टूडियो, अलौली बाजार। मेकअप काके होठलाली लगा के लागेलू जलीदार हो। मोहनी मूरतिया बा गजबे सूरतिया, सोची सोची लाचार हो। लक्ष्मण राइटर झकास हो, डीजे बिहारी के पास।